हेलो जी, राम राम सारया नै। आज सुबह उठे तो मौसम देख्या, मौसम बहुत खराब हो रहा था। मार्च के महीने में जनवरी का मौसम हो रहा था, तो मन्नै आज लगा दी थी मशीन। हम लेकर आए हैं नई मशीन, मेरी पुरानी मशीन कती खराब हो गई थी, तो या मैं गोदरेज की 16,000 की मशीन लेकर आई हूँ और बहुत घणी तेज चालै है। मशीन लगा के लाग गई थी भाई, मैं अपने भीतर आले काम के कासण मांजण लाग गई थी। और जिंदगी में भाई किसी की भी नकल नहीं करनी चाहिए, क्योंकि सबके पेपर अलग अलग हो हैं। लोग हाथ तै तो छीन सकै हैं, पर नसीब तै नहीं छीन सकते। फेर भाई मैं न्यू एक एक करके अपने काम कै लाग रही थी, भीतर के कासण कूसण मांज आई थी, रसोई साफ कर आई थी। और जो मैं मशीन बताऊँ थी, बहुत फास्ट थी, इसने फटाफट लत्ते धो दिए थे घणे घणे इकट्ठे कर कर। मेरे कई दिन के लत्ते इकट्ठे हो रहे थे, तो आज मैंने घणे लत्ते धो दिए थे और मैं घणी खुश हो रही थी। मखा लत्ते भी तावळे धुल गए और दुकान में जाण में वार भी ना होगी, फटाफट काम हो गया है ले आज तो। फिर म्हारी एक बिलगनी टूटी थी, पहले मैंने वो बिलगनी बांधी, फिर मैंने खूब करड़ी करड़ी पोंछी और फिर खुशी नै और मन्नै दोनों माँ बेटियां नै लाग के सारे लत्ते सुखा दिए थे। और यो म्हारा आखिरी राउंड था, फिर हम टीना नै संगवा देंगे और घर का तो सारा ही काम हो जाएगा। लत्ते सुखाण में ना, धोले लत्ते सुखाण में थोड़ी मैं ये न्यू रह्या करूँ, ल्या मैं सुखाऊंगी, मैं सुखाऊंगी ना, तो बालक ना थोड़े जर जुर के धोरे सुखा दे हैं। म्हारी जो ये ग्रिल लाग रही है ना, ये कती जर गी, बेरा ना किसा लोहा आण लाग गया जब ये जर फर ज्या है। तो लत्ते सुखा के ना मन्नै मशीन हटा दी थी। बस ये दो गठड़ी लत्त्यां की बांध के धर रखी है, मन्नै पुराना गाबा बांध के धर रख्या है, क्योंकि इनका मन्नै बनवाणा है गुदड़। मेरे धोरै तो टेम नहीं है भाई, किसी नै मेरी भाण नै गुदड़ बनाणा आता हो तो प्लीज मेरा गुदड़ बना दो। मन्नै दो गठड़ी बांध के धर रखी है गाबे की। और फिर मैं मशीन हटा के ना मैं लाग गई थी वाइपर मारण, क्योंकि आड़ै ना म्हारी चिक्कू सूती रहै है। आजकल ना कुत्ते के बाल बहुत घणे झड़ै है, तो मैंने सारी टीन धो दी थी। धो धा के टीन मैंने गैल गैल ताता पानी लगा दिया था और मैं नहा ली थी। नहा के ना मैं लाग गई थी रोटियां, क्योंकि आज सारे लत्ते भीज गए थे। जब मैं मशीन लगाऊँ, जब मैं अपने सारे लत्ते भेळे लिया करूँ, क्योंकि कोडी कोडी लत्ते धोऊँ तो कड़ दुखण लाग ज्या और बैठ के धोऊँ तो सारे भीज ज्या। फिर मैंने आलू गोभी की सब्जी बना दी थी और रोटी बना दी थी और फिर मैं खाण लागी थी। मैं न्यू रातें नहीं कर रही, क्योंकि भाई काम बहुत घणा हो ज्या है, फिर मन्नै लाग ज्या है भूख। और आके ना अपना खाण का और भाई घर क्यां के खाण का कती एडजस्ट नहीं कर पाऊँ। खा कर रोटी फटाफट मैं बाल भी नहीं बाती, कम तै कम मन्नै एक एक हफ्ता हो ज्या है बाल बाए। लपेट के बालां नै मैं दुकान पै गई, दुकान पै ती मन्नै काम करया। काम मन्नै लगातार 2 बजे तक करया। मैं दुकान पै पहुँच गई थी 12:30 बजे और 12:30 से लेकर मैंने टाइम देख्या लास्ट में, जब मैं बैठण लाग गई, जब 1:59 हो रहा था। 2 बजे तक मैं काम कै लागी रही, फिर मन्नै आराम करया थोड़ा, फिर कस्टमर आते रहे, मैं उन्हें सामान बना बना देती रही। फिर शाम नै आ गई थी घर नै, जो रसोई मैं फैली छोड़ के गई थी, न्यू की न्यू पड़ी थी। आते ही मन्नै अपने बर्तन, पहले पानी लेकर आई दो गेड़े, फिर मन्नै बर्तन धोए, बर्तन धो के मन्नै रसोई साफ कर दी थी। और अभी तो